संगवारी हो, हमर आगे गन्ना रस। देखो, अब पियत हन हमन। दीदी के भी ब्लॉगिंग चलत हे अभी। भाई, ये तो संगवारी हो, हमन ह पी डरेन गन्ना रस। अब जात हवन, अब सीधा निकलबो हमन ह मेला। अउ वो वाले रास्ता से आ रहे ना हमन ह, लेकिन अब सीधा वाले रास्ता से जात हन, लोरमी होके जात हन हमन ह। अउ हमन जात हन संगवारी गौर कापा मेला देखे अउ शनि भगवान के दर्शन भी करे। फेमस जगह है। एक जगह के दर्शन करके आए ना, अब दूसरा जगह भी जात हन दर्शन करे। गैया खड़े रहा, जाओ कि नहीं, नहीं जाओ, ये वाले रास्ता से मैं। अउ अम्मा अउ चिंटू गाड़ी में हवय, ओ मोला छोड़ के चल दिए रहे गाड़ी में, काहे कि अम्मा नहीं पियो कहिस हे। ऐसे भी अम्मा गाड़ी में जाथे ना, तो कुछ खावे पिए नहीं, बस वो ऐसने जाथे मुंह बांधे। चिंटू कहाँ गए? ये दे, अम्मा अउ चिंटू। काबर नहीं पियस खाली? अच्छा नहीं लगे? हैं? बता, जल्दी बता। गाड़ी घोड़ा में जाथा तो मोला नहीं पियासी खवासी। हाँ, ठीक है। वो तो पूरा मोबाइल में माते हे, कार्टून, कार्टून। वो हाँ, अभी हम मोबाइल भर के धर ले रहा घर में जहाँती हूँ। हाँ, सही बात है। चल, अब चलथन। गन्ना जूस पिए, आप पिए हो? ये तो मोबाइल में भुला है। संगवारी हो, हमन आगे मेला और देव कति बर झूला हेवय और तुहर मामा गाड़ी ओती बर लगाए गे हेवय, अम्मा पापा। चल, अब चलथन मंदिर जाबो पहले दर्शन करे ला। तो ये दे संगवारी, हमन पहुंच गए हैं, गाड़ी पार्किंग कर दे रहे हैं। मेला उतना बहुत बड़े मेला ना, छोटे से हरे गौर कापा के। चला मैं आप मन ला दिखात हूँ शनिदेव मंदिर के और शनिदेव भगवान के आप मन ला दर्शन करात हूँ। बढ़िया है, ज्यादा भीड़ भाड़ नहीं है, इसने मेला बढ़िया लगता है। तेल वाले देबे ना? तेल वाले दे। का पैसा? 50। एक ठो के? हाँ। चल, हो गया। हो गया दाई। तो ये हरे शनिदेव मंदिर। तो ये देखा एती बर नजारा। बहुत दिन बाद आत हव संगवारी हो, कम से कम 4 साल बाद। बहुत भीड़ हो गई। ए हरे भोलेनाथ, एती बर चला। एती पूरा तेल वेल सब है। ये शनिदेव मंदिर जाने का रास्ता। ये संगवारी हो पहुंच गए हैं शनिदेव मंदिर। ए हरे, ये दे। एमा कपड़ा में लपेट के नारियल ला अही में बांध। ठीक है, मन्नत वाले में हमू मन बांधे रहेन, जब आए रहेन ना बहुत पहली, तब बांधे रहेन महू मन। अभी पूर्ण नहीं होहे, काला कपड़ा लेकिन हो जाही। काला कपड़ा बांध दे शनिदेव मा। देखा पूरा बंधा है नारियल सब। पूरा शनि कौआ, तुमन आए रहत रहिस, हमन आएन त नहीं रहिस। त अम्मा ह कौआ पूछत रहिस हे, वो कौआ ह ए दे हवय। कोनो मेर हो। त ए दे तुहर मामी ह बांधत हे मन्नत वाला। आजकल भारी मन्नत उन्नत मांगत हे तुहर मामी ह संगवारी हो। कैसे जी, क्या राज है? ओदे अम्मा बाबू मन ओदे का का हुए करत हे। अउ चिंटू ए दे। ये मेरा, ये मेरा। हाँ, राधा कृष्ण मंदिर है। तो संगवारी हो, अभी हमन आगे हन राधा कृष्ण मंदिर, शनि मंदिर ले आगे हन। एती बारी राधा कृष्ण मंदिर। दे, हमन दर्शन कर डरे संगवारी हो। एती बर घंटी बजाथे चिंटू ह, बजवाथे पापा ह। तो चल अब चलथन। सामने मा दुर्गा मंदिर है, वहाँ जाबो, वहाँ फिर दर्शन इधर। दुर्गा माता के मंदिर भी जाबो, ओ जगह है सामने मा। एती बार घूम रहे हैं, एक हाथ दे बाबा। थोड़ा से परिक्रमा कर लेथन। चलो, पकड़ो, पकड़ो, पकड़ो। अरे पापा, चलो। ये दे, हम जात हन एती। देख। ये दे संगवारी हो, बदक मन भी बैठे, बदक मन ये दे छोटे से मतलब तालाब टाइप के बनाए हे, ये दे तालाब टाइप के बनाए हे, है ना, वही म ई मन ह रहिथे। चल। एक आध ठी ये बनाओ का? रील्स। रील्स वगैरह अच्छा है। गाना। गाना तो खोज के रखे हो तेरा। तो संगवारी हो, एती बर एदे रील्स बनत हे पापा अउ अम्मा के, है ना। अउ एती बर एदे छोटे से तालाब हे, तो एदे मस्त छोटे से तालाब हेवय, है ना। अउ फोटो खींचत रहे तो मोर मोबाइल ह बच गे, नहीं तो अभी गिर जा रहितिस, है ना। अउ एदे बगल में हे राधा कृष्ण मंदिर, अउ ओखर बगल में हे एदे तालाब। ये चले बर छोटे से रोड हेवय। तो चला, एक बार पहले अच्छा से घूम लेथन पूरा। संगवारी हो, दर्शन भी हो गए शनि मंदिर के, और रील्स भी बना डालेन, है ना, और वीडियो भी बन गए। तो अब हमन जाथन, सामने में ही दुर्गा मंदिर हेवय, वहाँ जाथन दर्शन करे बर, फिर वहाँ दर्शन करबो, ओखर बाद फिर हमन ह थोड़ा से मेला घूमबो। तो चला चलथन, पहले दर्शन कर लेथन, ओखर बाद फिर मेला घूमबो संगवारी हो। तो एदे संगवारी हो, एती बर प्रसाद मिलत हे, तुहर मामा गे हे लेहे बर। दे ना भैया। होगा, हो। रुक ना, अभी तुम माहौल नहीं मिले। रोकना है ना। ये दे ले डरिस। चलो बेटा, लो, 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 लो। तो ये दे मैं ले डरे हंव प्रसाद संगवारी हो। अब नानू लगे लाइन में। ले डरिन प्रसाद मस्त। मुर्रा। मुर्रा हलवा है। हलवा। ये दे एती बर हेवय दुर्गा मंदिर, यहीं जाकर दर्शन करे। नारियल वारियल ले ले। तो ये दे आगे संगवारी हो दुर्गा मंदिर। दुर्गा मंदिर आगे, जैसे नारियल वगैरह भी ले लिए हैं हमन ह। अब जाथन दर्शन करे बर। भीड़ तो बहुत हेवय। बहुत कम है, बल्कि वो दिन आए रहिते ना, जेन दिन शनि जयंती रहिस, वो दिन, तो वो दिन अउ ज्यादा भीड़ रहिस हे। हाँ, तो शनि मंदिर है ना, तेखर ले ज्यादा भीड़। हाँ। जगदम्बा, जय माता दी। त ये हरे संगवारी हो गौर कापा के मंदिर। मोर फर्स्ट बार है। ये मोर दूसरा है। त ये मशीन द्वारा बजथे, आरती होथे, दाएं दाएं बजथे। मशीन द्वारा बजथे? वो मेर हवय ना, वो दे मशीन। का हो? का करत रहे? पाँव परत रहे। कहे मेरे भगवान के मूर्ति है ना, आगे रहती है। वो दे दे, जावत हे। त संगवारी हो, पूरा दर्शन कर डरे हन गौर कापा के। अब थोड़ा से घूमबो, हल्का फुल्का, अगर घूमे के मन होही त। वैसे तो खाना खा के निकले रहे, है ना? त चला थोड़ा देख लेथन मेला के नज़ारा ल, कइसना है माहौल ह। खाए के मन अगर गुपचुप वगैरह होही त खाबो, नहीं त फिर घर जाबो। बालकनी नहीं, बाथरूम में भी यही खरदरा लगाना चाहिए, चिकना चिकना ल मत लगाना चाहिए, फिसल के गिर जाए। हाँ। ये दइसना ठीक रहिथे ना, ये दे। लेकिन खुरदुरा वाले। अपन इहाँ टाइल्स के डिस्कशन करत हन, है ना, संगवारी हो। चला, मेला साइड चप्पल ला उही जगह रखेन, जिहाँ नारियल ले रहेन, उही मेरा रख दिए रहेन। अउ ये हरे हवन कुंड, ये दे, हमर मामी दर्शन करे बर जावत हे, तो चला मोर संग देखा दन। जय अग्नि देवता, जेतका पाप हे तेला नाश कर, अउ कोरोना के भी नाश कर दे। चला, पूरा मेला ह ठीक लगथे संगवारी हो, ज्यादा भीड़ भाड़ नहीं रहे त। अउ कई जगह अरे एकदम कचर पचर होथे त मजा नहीं आए, इसलिए हल्का टाइप के ठीक लगथे। संगवारी हो, घूम डारे ना हमन ह मेला। अब जात हे तुहर मामा गाड़ी ला। डिस्कस होथे कति बर आ रहे हैं, कति बर गे रहे हैं, टीका लगे से सिंदूर ह गिर गिस नाक म। अउ तुहर मामा जाथे ओदे ओती बर गाड़ी लाए बर, खड़ा करे तेला। अब हमन चलथन इधर आगे। संगवारी हो, जस्ट अभी हमन आथन घर। अब एतिया, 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 एतिया। ए, टेकला नहीं आवे तो ठीक नहीं होता, तो बात नहीं कर, चुपचाप आ जा। भाग के अउ टकला होके के वीडियो में नहीं आए करे। वो आज खाना बना के रखे हुए, मतलब भात बस बना के रखे, अब सब्जी जाता मैं बनाहूँ, है ना। अउ मोर फोन में चार्जिंग नहीं है, मैं चार्जिंग में लगा के वीडियो बनाता हूँ आप मन बर, है ना। 8 बज गए, 8 बज के 1 मिनट हो गया। अउ जस्ट, हाँ, अउ जस्ट अभी आए ना मन घर, आके सोचन के वीडियो बना लेथन, बिदा मांग। ओकर बाद बाद में मिलबो। बाय बाय। थोड़ा सा फ्रेश हो जाते हैं। कैसे दिखत है? चला, अब बाद में मिलबो। त एदे संगवारी हो, अभी हमन खाए ल बैठत हन, ओतका टाइम ले आए रहेन त सागे भात बनाए म बिजी रहेन, अउ अभी मुंडा हो कहिके नहीं देखे तिला। एदे अभी खाए नहीं है। एदे रवि ह भात बना के रखे रहिसे, सब्जी लाए हन त बनाए हन हमन ह, है ना रे? तो संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो संगवारी हो। उपेश यादव के जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। अउ त्रयांक साहू के कल जन्मदिन रहिसे, तो ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिसे कमेंट करके जरूर बताहा, अपन मया दुलार अइसने बनाए रखा। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।